सूरजपुर जिला के कुदरगढ़ म आगजनी के घटना म 11 दुकान म लाखों के सामान जल के होइस खाक। सूरजगढ़ के जिला के प्रसिद्ध कुंदरगढ़ देवी धाम के पास लगे मेला में भीषण आगजनी के घटना हो गिस। इहां दो गैस सिलेंडर फटे से 11 दुकान में आग लग गिस, जेखर से लाखों के सामान जल के राख हो गए हे। कुदरगढ़ चौकी क्षेत्र के पुलिस डहार ले घटना के जांच करे जात हे। ऐसे बताया गया है कि आग के चपेट में दुकान में रखे खिलौना, फैंसी सामान और एक मोटरसाइकिल, बाइक जल के राख हो गे रिहिस हे। एमे करीब 15 लाख के सामान के नुकसान बताए जात हे। फिलहाल एमे आगजनी के कारण अभी तक ज्ञात नहीं हो पाए हे, लेकिन दो सिलेंडर के गैस फटे से आग भड़किस हे, ऐसे आसपास के लोगन मन के कहना हे। आग के सूचना मिलते ही फायर ब्रिगेड की टीम ला मौका में पहुंचे के निर्देश दे गे रिहिस हे, लेकिन काफी देर के मेहनत के बाद आगजनी ऊपर काबू पाए जा सकिस। यहाँ के दुकानदार मन कइसनो करके भाग के अपन जान बचाइन हे। फिलहाल घटनास्थल में प्रशासन और पुलिस के अधिकारी मन पहुंच गए हैं और व्यवस्था के देख रेख करत हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।